ये हा समझबे ते गीता हे। हाँ। ये गीता में हाथ रख के बोल। हाँ। जो कुछ कहूंगा सच कहूंगा, अउ झूठ के सिवाय कुछ नहीं कहूंगा। अरे सच के सिवाय कुछ नहीं कहूंगा, बोल। हाँ। आज कैसे मर मारे मार रोत हस वो? काला बता दीदी। आई? मोर माँ बाबूजी मन मोला घर से मार पीट के निकाल दिस। हाँ चंपा, तैसे का गलती करेस या, तेमे तोर माँ बाबू मन हा घर ले मार पीट के बाहर निकाल दिस या? कोतवाल भाटो सरी बात ला जानत हे कहाँ हे दीदी? आई ओकर बात ला मत पूछ चंपा, वो जब ले डोंगरगढ़ के मेला ले आहे ना, तब ले मर मारे मार फसा फसा नींद भांग जाथे बहिनी। आई जाना मोर नाव लेबे तहान उठ जाही या। आई तोर नाव ला लुहूं तहान उठ जाही या। हाँ। आई नी उठा बहिनी, कोनो में उठा पारहूं, मोला मार डारही मरत ले वो। आई मोर नाव लेबे या, चंपा ऐसे कबे तहान उठ जाही। आई तोर नाव ला लुहूं तहान उठ जाही या। हाँ। ले आई मेरन खड़े रहना, ले वो उठा के लावत हंव। आई, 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 एला आह दे, आके देखथंव, त जानी मानी पाछे ला नी जानत, तैसे चुरु मुरु करके सुत गे हे। एला उठांव त उठांव कैसे? अउ वो टूरी कहाथे, तुंहर घर भाटो हा सरी बात ला जानत हे कहिके। आइए वो। आइए गुड्डी के बाबू। चुप ना। सुतन दे मोला, दिमाग खराब मत कर। आई उठ रे वो। आई चंपा। हाँ दीदी। ओ तो तीन तीन घाव ले हला झुला डरेंव बहिनी, नहीं तो चिट करे ना तो पोट करे या, जा उठा ले बहिनी, वो परछिच मा सुते हवय वो। हाँ दीदी। कोतवाल भाटो। ते अउ आगेस कोतवालिन। आई उठ ना भाटो। ते मोर दिमाग खराब मत कर। आई मैं चंपा हरों, उठ ना भाटो। मैं दन्ना दूं, मैं बतात हूँ। आई उठ ना भाटो। तो देख। वाह, त ते हमर घर काबर आस वो? हैं? आई त मैं कहाँ जाऊँ भाटो? कहाँ तो जात भाई, हमर घर ले भागते हैं। चल, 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 चल। सुना तो भाटो। हमर डहर मत आना वो। सुना तो भाटो। हाँ। मोर माँ बाबूजी मन मोला घर से मार पीट के निकाल दिस भाटो। त मैं का करों सारी? मार पीट के निकाल दिस भाटो। उही बात ला केहेंव, मोर सन चल वो, मोर सन चल डोंगरगढ़ के मेला। कहाँ सुनथस सियान के बात ला? यहाँ डहन फेंकत हे, वहाँ डहन फेंकत हे। अब होइस? मैं का जानों भाटो, मोर सन असने हो जाही कहिके भाटो। तुमन सब जानथो। नौकरी लगे बर जात हों अइसे कहिके। हाँ। मोर से मोबाइल नंबर लेके गे। हाँ, हाँ। फेर आज तक एक बार मोला कॉल नहीं करिस भाटो। एको घाव कॉल नहीं करिस? हाँ। होगे ना तोर जी काल। इही ला समझो नहीं बात ला। सुनत हस भाटो। हाँ। ओकर मोर प्यार के निशानी मोर कोख में पलत हे भाटो। बने फल फूल खाबे। मोर बनौती ल बना दे भाटो, नहीं तो मैं तोर घर में आत्महत्या कर लूं भाटो। राम, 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 राम। टूरी कैसे दिखत हे वा, पियर पियर। आई पहिबे ओ पहिबे। ए चंपा। हाँ भाटो। ए चंपा। ले, ले। चिपो चिपो रानो ने। अउ जरे में नमक छिड़कत हे, चिप चिप चिप, का मोला देखन नहीं भात हो, कहाँ कोतवाला ना खिले हा। खुद तो। अब कोतवालिन के भादो उजार करके आथे। अब देखना कोतवालिन ला कैसे देत हों। अब देखना। बेबो। काय, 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 काय? जब ले डोंगरगढ़ के मेला ला हा, तब ले तोर देखात हों। मैं पग पीट, पग पीट, पग पीट, पग पीट करत हों। कैसे आदमी हे यार? कैसा आदमी? ते हस वो, ते हस वो, ते हस। बड़ा विचित्र औरत हे। बड़ा विचित्र आदमी, ते हस वो, ते हस। चुप ना। का चुपे रही हो, का चुपे रही? नी रहा चुपे, लोग हो गए, लइका हो गए, रहे दे दी, रहे चुपे। ओहो के। कैसे बाई हे यार? कैसा आदमी ते हस वो, ते हा। बात ऐसा डर लगथे, अभी दुर्गा के रूप में हे। 2000 के रोकड़ा देंव त का लास हो मोर बा? त नी खास हो? हाँ, ई टूरी सा नुहा रेहटोली चघे होबे। नामा जगाल गे रही तो हाँ चलवा त घुर घुर। कैसे आदमी, कैसे का बात ला सोचथे यार, मोला समझ नहीं आए। का, नहीं जाते छना हो, देत कहर में ला, ने हम मासी घुनघुट्टी खदरैया बने हुई हम। हाँ। कोतवालिन ला मनाए लगही। ए! दाल में काला बड़ी मसाला हस बाबू। त चाहा नी बनात भौजी? हाँ, पीबे, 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 पीबे। आह, तब के चाहा पियाथे, हाँ, बनाबे, बनाबे। ए कोतवालिन, ए कोतवालिन, तोला कैसे लगाथे? मोला गुस्सा लगाथे। ए! काय रहा हो? ए मेरा। टंगिया म काट के बसला म सुधारा से कहाँ के? हमर घर बाई ला दूसरा भरम होत हे। हाँ, ए जब तक नी बताहूँ ना, तब तक नी जाने। ते हा गा कोन अस वो? आई मैं हवा? हाँ। आई कोतवाली। अउ मैं गा कोन ओं? आई ते हवा? हाँ। आई कोतवाल। कोटवार। कोट मने अदालत, वार मने सैनिक। आई सुनथस वो, टूरी ह कहाथे, सरी बात ला तुहा घा कोतवाल भाटो जानथे कहाथे। त तेहा मोला नी बताबे, त मैं काला जानहूँ? लइका ह गलती कर डरे हे। हाँ वो। ओकर माँ बाप ह मार के निकाल दिस। हाँ यार। त मोला बचा ले भाटो, मोर प्राण ल बचा दे भाटो। हाँ वो। नहीं त मैं फांसी लगा के मर जाहूँ कथे। हाँ यार। त मर जाही त कोन ह पे रही? ये दाई, हमी मन मर जाबो यार। तेकर ले लइका ल घर में रख। हाँ वो। मैं ह गांव पंच सरपंच पटेल ल बलात हों। हाँ वो। अउ कइसन बात हे, काय त ओकर फैसला ल कर देबो। जा ना जल्दी वो, सुक्का में काबर देरी लगात हस? हे नी भाई। जाओ, जल्दी ले जाओ। घर में रा, मैं आत हों, लइका ल देख, खवा पिया के रख। ए सरपंच। राम राम कोतवाल। अरे राम राम। ए चल घर डहन चल। हाँ। पीतन नेवता हे। काबर? अरे मीटिंग रखे हों दादा। हाँ। ए पटेल। बने बने पटेल, पटेल लटके। वो का हे ना, मैं ज्यादा जान ले नहीं रुकों। मैं अभी भीम कन्हार गे रहेंव। हाँ। उहाँ ले आवत हों। अच्छा, लड़की देखे ला? हाँ, हाँ। मिल गे? मिलत हे, मिलत हे। के झन? वो नौकरी में लग गे टूरा ह, तहन के झन दे बर। जेन हे ते का? त सबो झन ला मांग ले। तू पकड़ा। त मैं कहत हों, ज्यादा जान ले मैं नहीं रुकों। हाँ। काहे मैं रखे हों मीटिंग। ए रखे हस मीटिंग। मीटिंग। कहाँ रखे हस? घरे में। एक घाव कोतवालिन ला मारत मारत मोला मारे हस तीन लौड़ी, अउ घरे में मीटिंग रखे हस। ओइसन बात नोहे ना। कइसन बात हे? ए का हे, लइका मन खेलत रहिस गिल्ली। हाँ। अउ गिल्ली ह मंडल के सानी में फेंका गे। उहाँ फरे रहिस बने अतिक बड़ कुम्हड़ा। जब वो गिल्ली में कुम्हड़ा परिस ना, तो कुम्हड़ा टूट के ढुलत ढुलत हमर घर आ गे। तुँहर घर लगे हे कुम्हड़ा घर ह तो। त आमने सामने। अरे नान नान कुम्हड़ा तुमा बर मीटिंग राखथो रे। अरे कुम्हड़ा ल खा ले। अरे नानमुन नहीं हे दादा, कुम्हड़ा बने अइसे हे, अइसे। ले घर डहन रब ले। ए मंडल, कहाँ तोर धर कमंडल? चल रब ले चल, मीटिंग सकला गे। मीटिंग होत हे, मीटिंग। मीटिंग होत हे? हव। ले आबे। छोटे छोटे बात पर मीटिंग रखना गांव की इज्जत नहीं तइसे ढंग की। काय? हाँ। इही बात हे, तोर पसंद नहीं आय मोला। कइसे? पटेल ल तें बोहे हस। ओ, कोन ही तो। ओ गाँव पटेल हे। ओ पटेल ला नी बलाबो त हमर मीटिंग नी होय। अउ तोला एक बार नी बलाबो त चल जाही। तें गाँव के मंडल हस। हैं? मगर बलाना ए पाय के पड़त हे, काबर तोरे घर के केस हे। हैं। ए कोतवालिन। आई काय हो? ला सामान ला निकाल। ए ढोल सामान। कोतवालिन सामान। वो दे। इही कुम्हड़ा हे। तोला मैं ये पूछथंव। हाँ। कस रे? ओए। ये ह तो माईलोगन ए। हो, माईलोगन ए। कस रे कोतवाल? हाँ। ये आधा शीशी हे का रे? नहीं हे, अम्मल में, अम्मल में। उही ला तो अम्मल में कथे, उही ला। उही कथे। तब? हाँ, वइसने हे। कस रे? हाँ। ये काकर घर के टूरी हे? ओकरे ताय दोबला मंडल के। अउ के झन टूरी हे रे? एक ही झन तो हे। ये कइसे होइस? वो का, लइका गलती कर डरिस पटेल। का गलती? वो देखा। हाँ, हाँ। अरे तो घर में गिस, एकर माँ बाप ह इतना मारे टूरी ला, मार के निकाल दिस, तो मोर घर आ गे। हाँ। मोला बचा ले भांटो, मोला बचा ले भांटो। मने मंडल ह तोर ससुर हे? कइसे आदमी हे यार? अरे भाई, तो मैं गाँव कोतवाल हों। हाँ। तो मोर जगह आ गे, तो तुमन ला सकले हों। देख बाबू। हाँ। गांव के बेटी हे। बेटी हे। गांव के इज्जत हे। इज्जत हे। गांव के ह आन गांव मत जाय। मत जाय। आन गांव के ह नांद गांव मत जाय। मने बात ह, बात ह। बात ह। अउ एक बात अउ हे। हाँ। कृष्ण जाने गीता। गीता। महतारी जाने पिता। हाँ। ये पेट में हे, ते काकर टूरा हे? वो टूरा ला लाबे, आदि अउ प्रतिवादी होथे। हाँ, हाँ। तब तो न्याय करबो रे। वो काकर टूरा हे? ओ लाला। तोर बात में दम हे पटेल। हमर में दमे रथे। बोला। एक बार का लइका ल पूछो। ए सरपंच बाबू, ये नोनी ल पूछ तो, सत्य बोले, झूठ मत बोले भाई। हाँ बाबा। इधर के चीज रहत ते काकर हे, कहाँ रहत ते, चार समाज के साथ में बता दे। सही बात हे बाबा, दोनों झन साथ मिलके डोंगरगढ़ के मेला गे रहेन। डोंगरगढ़ गे रहे हो? टूरी कहाथे, दोनों झन डोंगरगढ़ गे रहेन कहिके। हम नइ जान बाबा, ओकर सन। हाँ। डोंगरगढ़ में माँ बमलेश्वरी के सामने सात जनम साथ निभाहूँ के वादा करे हे बाबा। वो सात जनम निभाहूँ केहे कथे। अब इकर तो एक जनम में ठिकाना नहीं हे। अउ दूसरा जनम में कुकुर पीला हो। अउ का होय हे? ता नंबर अम्बर नहीं रखे टूरी? हावे भांटो, लेकिन नहीं लगे भांटो, ब्लैक लिस्ट में डाल दे भांटो। ब्लैक लिस्ट में? हाँ। मोर मोबाइल में लगा तो। हाँ, स्क्रीन टच चलाथंव महूँ, हाँ। ए, जा तू, जा तू। ओ लइका के बाप करा जात हे। लइका। हाँ, हेलो। हेलो। अटकत हे। केचर केचर करत हे। हेलो। हाँ। हेलो। हेलो। ओ डहन चलो। अरे वो मीटिंग सकला गे। अरे मीटिंग में हमर बाबूजी गे हे ना। तो वो सियान हो गे ना। सियान हो गे, का हो गे? ये साल पटेल तोला चुनबो। नहीं, बाबूजी के हाथ में नहीं यार, मैं थोड़ा राम राम। चल ना। नहीं ना। चल। नहीं जाना है। तोर मया के मारे रे। ये कहाँ सुने? ये तो मोर मोबाइल में चलथे रंधा। ए पटेल। हाँ। वो टूरा आगे। आगे? हाँ। अब मीटिंग में सही समझ आही। मजा आही। कहाँ हे टूरा ह बता? अब मजा आही रे। कहाँ हे? हैं? तोला मैं ये पूछथंव, एक एक घर के पांच पांच झन ला मीटिंग में बलाबे, मैं ह हमर घर के सेती आ गे हंव, एला काबर बला ले हस रे? देवती जान का केहे? का केहे हो? ओ काकर टूरा हे? त ये तो टूरा हे। नहला उपन हा जोड़ हा एकरे में फंस गे रे। अब पूछो अब। ए सरपंच, मैं अगर सही पूछों तब कि गलत पूछों तब तुमन का कहू? ये अपन बेटा पक्ष में होथे कहू। अउ हम तो न्यायिक आदमी अन, मर जान फेर टरन नहीं। हाँ। आय नहीं। तुमन पूछो मना भुरिया के। पूछ, पूछ मैं तो। पूछों? हाँ, पूछ। ए हा समझबे ते गीता हे। हाँ। ए गीता में हाथ रख के बोल। हाँ। जो कुछ कहूंगा सच कहूंगा और झूठ के सिवाय कुछ नहीं कहूंगा। अरे सच के सिवाय कुछ नहीं कहूंगा बोल। हाँ, सच के सिवाय कुछ नहीं कहूंगा। ठीक है, गुरुवार। हाँ। सुनत हस कोटवार, हाँ। ते आज हमन ला मीटिंग बला ले, हाँ। हमन ला ते बने बने पहिनत ओढ़त देखथस, यस। बने बने खात पियत देखथस, वाह। बने बने आदमी सा रेंगत देखथस कोटवार, ते हमर मन बर जलथस कोटवार, आज तोर मीटिंग में नी रहन कोटवार, चल बाबूजी। कबीर तेरी झोपड़ी गलकटियन के पास, जे करही ते भरही, ते काबर होथस उदास? चल। यही तो परीक्षा ले के समय। हाँ। टूरा का, ये, कस रे? मंडल के टूरी तो हे ना। ओकरे ताय। बने दबा के पूछ ना रे, पूछे ल घलो नहीं आवत हे। बोल कर एक से नहीं आओ। हाँ, भोज में बताबे, तेरगम बताबे, तेल भी बताबे, तोर बाप ले बताबे। करनी वो करे हे। बात के लाइन लागत। हाँ, बात के लाइन लागत। बात तो का? दादा। हाँ। हाँ। ये क्या है? ये का चीज है? वो तो हार हे कोटवार। जान रहे? हाँ। ये का है? वो तो चाकू हे। का काम आथे? ये तो मर्डर करे काम आथे। आलू पहिले काम नहीं आए। ये तो कौन सा चीज पसंद है? ये चाहिए कोटवार। राजू। हाँ। वाजिब में पसंद? हाँ। ये गलती नहीं करे हा। हाँ। और शकल के हिसाब से। हाँ। लड़की तो जबरन फंसाथे। हाँ। ये चाकू धर ले। अच्छा। सीधा पेल दे। चल, ओ पार बर ते हस कोटवार। वाह, गलती ते कर जो पार में। चल, ठीक हे कोटवार, ते कहत हस ते। एक, दो, अउ तीन। पागल हस का तहूँ हा? जवानी के जोश में मार दिही, पटेल अउ सरपंच ल अंदर करवा देबे, भोकवा। अरे बाबू, जिंदगी में किसी से प्यार मत करना। राइट। मिल गया तो इनकार मत करना, हो सके तो अच्छा निभाना, नहीं तो किसी लड़की को बर्बाद मत करना। पागल। ए रे पागल कहि के, गलती करे हस, ये चार गंगा बड़ा दयालु होथे, ते अगर गलती करे हवे तो हाथ जोड़ ले, पाँव पर ले, एमन माफी दे दिही। हाँ बाबूजी, मैं लड़की ला प्यार करे हूँ बाबूजी। वो दे। धरा ना वो चाकू ला। वो दे। ए, ए, सरपंच, ए, कहीं जानथस? इही टूरी हरे। अच्छा। इही टूरा बर मांगे रहिसे। हाँ। मने बचपना में बर बिहाव सब चीज हो गे रहिसे। हाँ, हाँ। कोरोना काल के चक्कर में 2 साल ले रुक गे। रुक गे, हाँ। है नहीं? हाँ। त ये बेचारा हा, पटेल हा, हाँ। मोर बहू लाल हो गे, दिन तिथि धराए बर गिस मंडल करा। हाँ, हाँ। हैं? त तोर बेटा भैंसा चराथे। हाँ। मैं नी देंव गरीब घर। हाँ। वो लइका बड़े आदमी हे, पढ़े लिखे हे, हाँ। कॉलेज करे हे, हाँ। मगर नहीं हे नॉलेज। हाँ। पटेल ल धक्का मार के निकाल दिस। मत रो पटेल, मत रो। नहीं रो था। त मैं कथों सरपंच, अच्छा। ब्रह्मा लिखे जुग जोड़ी बना हे, हाँ। ते गबोदहा मंडल मन टार डरही। हैं? हाँ। त अइसे करथन, ये चार समाज बइठे हे, हाँ। ये दे हार फूल डलवा देथन, हाँ। है नी? अउ एकर जुग जोड़ी ला बना देथन। खई कमही राज करे, हाँ। है नी भाई? हाँ। दाने दाने पे लिखा है खाने वाले के नाम। हाँ। ए चंपा। हाँ भाटो। इधर आओ। इसको धरो, इसको पकड़ो। तहाने ल कइसे करहूँ भाटो? कइसे करहूँ भाटो? अउ एको घाव नहीं डारे हस। जब देखो तब पाय डगरी च भागत रथे तोर। जइसे मंत्र पढ़े हे गा, ते एकर नरी म डारबे, ते एकर नरी म डारबे, ते एकर पाँव परबे, अउ ते एकर पाँव। भगवान। भगवान के, भगवान के। ए, पटेल, हाँ। आप मन ह महाराज संग घूमत रथो। कभू कभू जाथों। त दू शब्द मंत्र तुही मन बोल देव। मिही ह मोरे घर में पढ़हूँ रा। अरे भाई, चढ़ोतरी चघाबे। हाँ। तिही चघाबे, तिही धरबे। हमला नहीं हे भाई लालच। ठीक हे, चल, जमा खाना बता। हाँ। ओम गजाननं भूतगणाधिसेवितं कपीतजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादः पंकजम्। ओम मंगलं गरुड़ं मंगलं ध्वजं मंगलं पुंडरीकाक्षम्। ओम गणानां गणापते पियानां पियापते, एक दूसरे के हार डालो, शादी हो गए ताली मारो। ए, ताली मारो, ताली मारो। ओम परम तत्वाय नारायणाय गुरुभ्यो नमः। शादी हो गया, अपने अपने माता पिता के पाँव पर लेव बेटी बेटा हो, अपने अपने दाई ददा के पाँव पर लेव टूरी टूरा हो। हाँ। खुश रहो, आनंद रहो। अब्बड़ जुगुत ला जमा देव रे। छट्ठी के दिन मत भुलाबे। ए मन ला आधा आधा तहू पियाबे। ले पाँव परत भाटो, ए दे दे। ए, देख न वो। खुशी रहिबे सारी, कट गे तोर सफ्फा बीमारी। जा नोनी, तोर ससुर के पाँव पर ले। भगवान खुशी रखे बहू, तुहर मुहूँ ले रहा देखहू। हाँ, जैसने मोर बेटा तैसने मांगे रहे हों बहू। बहू। बहू ला छत्तीसगढ़ के भाषा में का कथे? का कथे? बहू। काबर कथे? अवैया जवैया, खेत खार, बैला भैंसा, सास ससुर, ननद देवर, यहू कुल अउ यहू कुल, सबके भार ला तोर मुड़ में बोहो। बोहो। नहीं तो बहू बोहो बोहाय। ये भार ला अगर नहीं सके तो ते पे बोहाय। समझे? लड़की जात एक फूल के जात होथे। होथे। लड़की जात एक फूल के जात होथे। फूल को देखकर भौंरा हजार बार चक्कर लगाता है। रस पाने के बाद भौंरा वहां से भग जाता है। कोई सन प्यार करना है तो सोच समझ के, आगे पीछे ला देख के काकरो मरवा पकड़ो, कोई ला दिल देव, नहीं तो एक घड़ी बर गिजिर गिजिर दांत ला कर देना, बाकी समय में सियान के मरना कर देना। माड़ गे तो माड़ गे पटरी में, नहीं फेर हो जाए रहतिस। हो जाए रहतिस। मैं अब मोर बहू ल लेगत हूँ भैया। रहा, रहा, रहा। ये मंडल, चल। मैं तोर से माफी मांगत हूँ भाई, मोर से बहुत बड़े गलती हो। न दुनिया में धनवान महान है, महान है। न गुणवान महान है, महान है। महान है तो चरित्रवान महान है। चरित्रवान महान है। हैं? एला का, धन गया तो कुछ नहीं गया। तन गया तो कुछ गया। और इज्जत गया तो सब कुछ गया। सबसे पहली तो नादानी हम ही मन करेन करेन। कि नान नान में हम मन बिहाव कर देन। कर देन। एकर जिद के मारे। हाँ। हैं? और बताओ, ये का कथे, मोला काय माफी मांगथे? ये समाज ला ठोकर मारे हे। हाँ। मैं तो गरीब आदमी हूँ। हाँ। ये समाज ला माफी मांग ले, तोला जीना खाना हे ते। हाँ भाई। देखो दाई ददा हो, मोर से बहुत बड़े गलती होय, मोर माफी दे दो। ले, अब देखो पटेल, तुमन हमर घर बेटी मांगे ला आए हो भाई, अब मैं जो कुछ भी कहूँ तुमन गठरी बांध के मत हंसाहू। मोर से बहुत बड़े गलती हो गई, मोला माफी देबे भाई। एला कथे जननी। जननी। जन्म देने वाली ला कथे जननी। जननी। जननी जन्मे पुत्र दोऊ, कोई दाता कोई सूर। सूर। नाही तो बांझ भले, काहे गंवावत नूर। और जन्म देना सरल बात है। सरल बात है। जन्म दे के बाद में सहूलियत माने हर प्रकार के सुविधा देना। सुविधा देना। और सुविधा दे के बाद में संस्कार नहीं देना, एमे भटक जाथे मूल धारा। भटक जाथे। अरे कहाँ हो? ए डहर आओ। अगर तुमन ला मोर गांव के संस्कृति पारंपरिक और सनातन धर्म के हिसाब से चलना है तो एक घर में तुहर बर जगह है, और नहीं जाओ तो हमन दुनिया में निकल जाओ। नहीं बाबूजी, सम्मान है बाबूजी। देखो, एक घर के परंपरा ला चलाहू। दाई हो, बहिनी हो, भैया हो, वास्तविक में हम पहली बताएन ना, गोलमाल, अच्छा अच्छा चीज ला।